अब 2021 खत्म होने ही वाला है। आज 18 तारीख दूसरा दिन है, कल तीसरा दिन भी चलेगा। उसके बाद 2021-22 में ऐसा ही लगेगा कि आज 2021 है और 2021 में धर्मवीर सरना धर्म महासम्मेलन के मंच में हम प्रवचन दे रहे हैं। मात्र एक दिन है, एक दिन है जैसा लगता है। एन्ने लग्गी का मला? आयो बगर, लग्गी का मला? एंगा लग्गल इन्ना 2020 धर्म महासम्मेलन नू इजकन और निम्है गने इजो ते आजो ऑडियंस एन्देर बअनर, इजगो ते अजगो आर पार कत्था मना लगी, एन्ने लेखे लग्गी। तो आज ऐसा लुत्फ उठाना है धर्म और समाज का। अभी और आएंगे आदमी लोग, है ना, अपना अपना जगह को कैप्चर करे रहिएगा, छोड़ना नहीं है। हाँ, एकदम छोड़ना नहीं है, हिलना नहीं है, टस से मस नहीं होना है। आप लोग उधर जाइए, उधर बैठिए, है ना। हम लोग शुरू से हैं, प्रथम में हैं, आप लोग सेकंड है कि थर्ड है, हम नहीं जानते हैं, उधर जाइए उस बार। हाँ, ऐसे ना, एक मजाक के तौर पर हम बोल रहे हैं, हम लोग को एक घिनौना तौर पर नहीं देखना है, है कि नहीं? लेकिन एक मजाक के तौर पर आप लोग बोलिएगा, आयो, तने तने आजो का, आजो के नीम है, इंदा वर्ष के अंदर, है के मला? एम्है सील बंद रई जो मने, एम्है इदे, एन्देर बअनर दिन, एम्है पर्ची खंडरकी किरकी रई, एम्है टिकट रई, जो। नीम एकलते। इन्ना ती बरा दा, निम्है पर्ची एदा तो, अरे मंडे ओन्ना टोकन हूँ महा किरकी रई के। तो हम सभी मानव प्राणी कितना सुंदर कोई नर गेंदा पूँप ही सोच रई, गुलाची पूँप ही सोच रई, अन्नेम अन्नेम लेखे बिलचा हेलरो, पूजा हेलरो, अलखा हेलरो, ओन्टे ओन्टे एड़पा ता आलर अलखा हेलरो, तो अन्ने मंजकन ती ओन्टे पद्दा नू एरा एरा are भी बओर का, अरे, आर गा एन्ने दव रआ लगनर, एन्ने बेस रआ लगनर, एन्ने दव दव आर रआ लगनर, उंखा मा लगनर, झगड़ा झटी मा लग्गा लगनर। नमन हूँ अन्ने डहरे नू काना रई, आरिन हूँ छड़क, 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 चाला आयो ही आदिशक्ति ठोको, ख़न्न नू कोरओ, खेद्दा नू कोरओ, मुई नू कोरओ, बाई नू कोरओ, एकस्ते ओंगो ई शरीर नू, ई काया नू एस्ते ताका कोरआ गे रई, अस्ते अस्ते कोरओ की आरिन खड़दो। अंतले इमान धर्म, सदा धर्म ही डहरे नू बरना मनो। एकसानुम जीत मनी तो सच्चाई ही दिन और अच्छाई ही दिन। सच्चा कभी मल टगरी, इदिम बअनर, चाँद टरय, सूरज टरय, धर्मवीर बाबा का बात ना टरय और धर्मवीर सरना का ईमान धर्म कभी, हाँ? कभी ने हूँ टिड़ा पोल्लोर, ने हूँ अदिन तड़ा पोल्लोर, चुंबक जे रई, ओन्टे रेडियो नू सजनर चिअनर, बम्बई ती, बम्बई एन्देर बअनर दिन स्टेशन, रेडियो स्टेशन, बम्बई ती कनेक्शन बरई, राँची स्टेशन ती आ चुंबक टनई, और भोपाल रेडियो स्टेशन ती धरी और धर्म डिब्बा नू आ रेडियो डंडी पाड़ा हिकी। तो एन्दरा चुंबक ही माध्यम ती, तो अन्नेम लेखे चुंबक ही माध्यम, नम्है धर्म, ई प्राकृतिक धर्म ही चुंबक, ईमान और सदा। इदिम चुंबक हिके। नेखय शरीर नू ईमान और ई मने कि सदा खतम मनो कालो, आस पाप जियन ती आस मड़ख़ोस कालो, पाप जियन ती मड़ख़ोस कालो, और आस पापी मनोस कालोस, आसिन एकासे नोड़रना रई, तो आ बेड़ा नू इन्ना नाम होरमर पाप मंजका केरकादत, पापी मंजका केरकादत। पापी मंजका तो नमन नोड़रना एकासे रई, चाला आयो ही गुणगान नना, चाला आयो ही प्रार्थना नना, धर्मे बाबासिन बिनती नना, और अन्ने मिंखा की आसिन ई काया, ई पवित्र कायन, चाला आयो ही पवित्र ताकन बआ मेखा, और ई जिया और काया नू घुसिया। आज माने जे भी आज शक्ति रई, आज बरओ की निंगन घुसिया रओ, और निंग्है जे भी गंदा, गंदा मने, ए भाई, मड़िका जिया, चाला आयो और धर्मे बाबा मिलजुल के, मने सहड़ा मन नखरार की, ई मनवा ख़द्दस, नमन गुनाई नना लगदस, गोहार नना लगदस, अर्जी नना लगदस, बिनती नना लगदस, तंग्है जिया नू ईस मेखा लगदस, ईस मइय्याँ, अरा ईदी ही मइय्याँ घुसियरना जिया काया नू अकय चाड़ रई बअर की आस जिया कायन नोड़र ताड़ार की आरिन दव दव प्रवचन। ऐसा ऐसा दव लूर अक्कुलन बुद्धि खट्टा गे आर गे शक्ति भक्ति चाहे एन्देरिम लूरन, दव लूरन चाला आयो चिओ, धर्मे बाबा चिओ, और उद्धार और पधार अरे नन्ना। तो यानी शंकर दयाल शर्मासिन मी हिकिंचकन ओन्टे भजन पाड़ा गे, परी परी बेड़ा नू। आई बाबा तनिक ताली मलादार ना, मेरा मुर्दा से, अरे जगह कल बाबा, परी मंजा केरा। नहीं। वो है, का? वो सेम्बर टोली वाला। हाँ? हार सेम्बर वाला है। जय धर्मे। जय धर्मे। पैरी बेड़ा नू अक्कुन बेड़ा रई, अक्कुन बेड़ा रई। अक्कुन बेड़ा रई, अक्कुन बेड़ा रई। धरम नलख नन्ना बेड़ा रई, समाज नलख नन्ना बेड़ा रई। धरम नलख नन्ना बेड़ा रई, समाज नलख नन्ना बेड़ा रई। कुकर होले बेटा। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। क्या मजा है, क्या मजा है। साल में एक बार धर्मवीर महासम्मेलन, धर्मवीर सरना धर्म महासम्मेलन साल में एक बार नवंबर में आती है। सबको दिल बहला के जाती है। खत्म हो गया। और कब आएगा धर्मवीर सरना धर्म महासम्मेलन, याद हमें आती है। जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। इधर से उधर वाणी को हम लोग, माने, वचन दे रहे हैं, प्रवचन दे रहे हैं, आप लोग सुन रहे हैं। हम लोग कितना सुंदर मानव के तौर पर इस सरना माँ की गोद में पधारे हुए हैं, 2 दिन के मेहमान के रूप में। तो सर्वप्रथम हम लोग का धर्मे बाबा और सरना माँ, ये माता पिता हैं, ये सर्वश्रेष्ठ माता पिता जो मानेगा इस धरती को और सूरज को, उसके बाद में सेकंड में अपना माता पिता जो जन्म कर्म दिया है, वो सेकंड में वो धर्मे बाबा है, वो सरना माँ है। जब ये सरना माँ, ये धरती माता और ये सूरज, ये प्राकृतिक नहीं रहता, तो क्या मुझे जो जन्म दिया है, मुझे जो कर्म दिया है माता पिता, वो माता पिता भी रहते, नहीं रहते? ये धरती और ये सरना, ये चाला और ये सूरज बाबा, ये बीड़ी बाबा में जन्म लिए थे और मैं भी आज इस धरती में जन्म लिया हूँ, तो मुझे सर्वश्रेष्ठ पहला कर्तव्य बनता है इस सरना माँ को और इस धर्मे बाबा, बीड़ी बाबा, धर्मवीर बाबा को सबसे प्रथम में सेवा करके, इसका चरण छू करके, माने ठीक ना करके, सत नमन करके अपने माता पिता का पाँव पकड़ना परम धर्म कर्तव्य बनता है। हम लोग को आशीर्वाद देने वाला सबसे सेकंड में अपना माता ही पिता है। इसलिए माँ बाप लोग ऐसा, माने आप लोग भी धर्म कर रहे हैं, झंडा पूजा है, ये है, तो सबसे पहले आप लोग सिखाइएगा अपना अपना परिवार में बच्चा बच्चे हैं कि सबसे पहले बेटा आप नहा धोआ के पूजा मत करो, हृदय से माथा टेक करके नमन करो इस झंडा को, खाना पीना खा करके फिर प्रणाम करो और हमको भी प्रणाम करके जाओ बेटा, स्कूल में अच्छा से पढ़ेगा और अच्छा से आएगा। इस तरह हम लोग को भी सीखना और सिखाना है। कैसा? तभी ना हम लोग विकास करेंगे कि जा बेटा, रास्ता में जुआ खेलना, ऐसे बोलेंगे तो नहीं ना होगा। अच्छा आशीर्वाद दे करके हम लोग को भेजना है और थोड़ा थोड़ा उन लोग को कनखी देते रहना है। ये बच्चा लोग को अपनी भाषा से हम पढ़े लिखे हुए हैं, कितना पढ़े लिखे हैं हम अपने जान रहे हैं और आप लोग भी जान रहे हैं। हमको सरना माँ ही ने कुँड़ुख़ भाषा पढ़ाई है, सिखाई है। हम एक कॉलेज इधर बोलते हैं टाना भगत कॉलेज में पढ़ रहे थे, हमको कुँड़ुख़ में वहाँ ऑनर्स नहीं मिला, तो हम दौड़ के हम बोले, सर, हमको अपना बच्चा, माने अपना भाखा और अपना भाषा पढ़ने का इच्छा है, हम यहाँ नहीं रहेंगे, हमारा यहाँ टीसी काट दीजिए, हम चलते हैं गुमला कॉलेज में, हम पूछे हैं प्रोफेसर से, वहाँ मेरा एडमिशन हो जाएगा। एक के दिन में बोला, बाबू, तुमको नौकरी ना करना है बाबू। प्रोफेसर बोलता है, नौकरी ना करना है, और क्या करना है? नौकरी से और बड़ा तो कोई चीज है? नहीं सर, नौकरी नहीं सर, मेरा भाषा चाहिए, मेरा इच्छा है, मेरा लालसा है, मेरे को भाषा पढ़ना है, अपनी भाषा पढ़ना है, अपनी मातृभाषा पढ़ना है, ये लैंग्वेज मेरा है, ये मेरा अधिकार है, मेरा टीसी दीजिए। तुरंत खंडियस की चिच्चस, तुरंत एंग्है एमए, बीए नू एडमिशन मंजा, इसे तुरंत फिर राँची केरकन, तुरंत एमए नू एंग्है सन एक नंबर नू सिलेक्शन मंजा। अयंग बंगर, माता पिता, भाई बहन, प्यारे प्यारे नन्हे मुन्ने बच्चे, आज हम लोग का भाषा बहुत, बहुत, बहुत कीमती हो गया है, बहुत, बहुत कीमती हो गया है। चांदी से ही नहीं, सोना हो गया है। एक भाषा, एक विषय, अपना विषय, 12 भाषा में एक विषय का आप सरकारी नौकरी में, झारखंड का नौकरी में आप परीक्षा लिख करके, पास करके आप नौकरी पा सकते हैं।